अयो मम्मी चिल्ला चिल्ला हमारा गाला फट जाता। उफ होता ना गाला के गाला पेपर रहे सब तो बेचिए देने अब केतना तनी मुनी बचल बाटे और सब नवरात्रन के सफाई कोई नहीं तो बाप रे बाप तंची पेपर निकलल हटे बाबूजी और तो हाथ क के रख देतन कहतन जे 2 रुपया मिली का है ना गोडी के गोडी रख ली हनी। अरे ले लीजा जी दीदी पेपर बोलत चिल्ला कोबे से छिहत्तरी का बेचत रहे हो का रे ले चले दा हमारा के करीम माई के हो साइकिलिया हो हमर साइकिलिया का हो गई ले ला कागज हो ले ला हो रारो भतर काटो एकरे से नोट बनेला ले ला हो छियतरो ए करे सुपर भात का सुपर भात तोरे में पपदात आए ने आगे के बात करो। सुपर भात मतलब गुड मॉर्निंग जी। घटिया तो आदत सुधरी ना है जा सामने आके बात कर बोल का कौन है कि पेपर पर बेचा था का पेपर ना हो एक रस ना पूरा पैसा बनेला देखलो कागज करला नोटिया मामला कोइला रानी बेच खैकस घदुआ चले मतलब तोरा पता तू जान तो करे हम ई जानत ना कि पेपर में पूरा दुनिया के पूरा विश्व के पूरा खबर छपाई रहेला कौन केकरा के लिए कब लेके भागल। हां तो भागल पिया तोर गांव के 5 मीटर के लड़की बेहती गो है उकुल बात ना के हमरा गांव के बगल में ना कुआं में डीजल निकल लोग ओकरे देखत नहीं समाचार मिलबा कि ना पैसा मिल देबो तब बेचब कर रुपया के पकड़ तो से क्रिया को रुपया के होई पूछे के ना पड़ी डीजल वाला आइल बा कि ना न्यूज बा तो जनते खबुजा एकरे खातिर हमर बाबूजी ने भेतर किसनवा के बनी 5 बेर फरार हुई रहो में पकड़ाई है। ई कौन हो एक लड़का हो हम गांव दिन को मछ पहिले हम ही बताओ तनी जैसे काल के हम देखो हम हई हे बल तू हो तू कोखर में पेपर दे तोरी बताओ 5 रुपए दो लो 5 रुपया 1 2 3 6 रुपया 1 रुपया वापस करके पड़े दू के सिक्का सटैले हवे दू लिखल बा ना तो 2 बेसी ले ले जानत रहू हम पहलावा ना 2-3 दिन पहलावा देखले घूमना वो पेपर बेचत रही ना तो घुना आजवे के ना हो आज घुना वो लेट कर देले वाली इंग्लैंड से पेपर लेके बेच रहे हैं पुराने के तो कंपनी है एक और नहीं कि 24-3 अरे मोर दे रिजल्टो के बारे में बा हम देखो तो हम फर्स्ट मोले बानी सारा शादी भी अगले पढ़ते बालू पाए पर हम ना हो क्रिकेट टीम तैयार कर देले 12 गो लड़का सब मथुरवा भइल बालू परे नहीं हम हो हमरा गांव का मथुरवा बनो 361 नंबर लेल बिया कौन सी इंटर रे हां बताई क्या हो तो भौजाई लगी का लागी जाना पर फोन कर चलनी ले ला पेपर ये करे खातिर हमार जाए के परिसरान कुरान सरैया बाजार में तरीका बा कुछ गड़बड़ लागता है सारा बारे ये तो ठग देहलस हाँ हम कहीं कि आज के ताजा खबर हो बाकी 1 महीना पुराना देले बिया नहीं के लेके अरे ए भैया का हो घुना बो चाची प्रणाम भूरा बो चाची हाँ घुना बो है देखी पेपर देखी पेपरवा का लेबू और तू हमरा के ये दिला तारा के पेपर मारे के चल तू नहीं खूब बेच तो दूसरा कोई ना बेची तोरे भी जात रही। अरे तो हम तारा के पेपर कब देनी ही पेपर कब दिलाऊ हमारे गांव में नया एगो बिजनेस खोल दिल हमारे गांव के अब तारा चौक पर ना जल्दी आवे नया बिजनेस खोल दिल हमारा जगह पर हां ताकि ओकरा में एगो केने कोई लिया ओकरा में कमी बा हो का हो तू एकदम रोज के नया नया खबर देत रहू हां ई भोसड़ी 1 महीना पुराना बेचतिया ओ केने भोसड़ी कोई लिया ये बतावा हां वो हमरे साइकिलिया लेके भागल भी है तब का ये पुराना खबर है देखी तो का ए घुनाबो तार उम्र 40 बरस हो गई हे 2 नंबर काम करता रू देखा हमरा के बार-बार घुनाबो मत कर ठीक न हम घुनाबो इग्नोर कर दीना देखा ऐसे करबो न त नामे ना असरो ओकले कुल शरीर अब घुन पर जियासन कुल हमर पेपरवा बेच के तोहार पेपर ह अरे हमारा पानी आई
गोड़ धोत रानी देख लो मार दे। अल्ले के साइकिलिया भाग गुल बिया एकरा मतलब खेलवाड़िया के रुक पकड़ के पड़ी फोकटे में खोज चलो ना दरू बबुआ। फोकटे में हाँ? 6 रुपया किनिए 2 पेपर त का करबा प्रसादी तार माई ले आइल हन कोनो तीरी तार के त क के बाट दियो जगह में तनी हो जाइम न त हमारे घरवा में बाबूजी न से 4 चप्पल मरियन चुतारा पर सुधर जाई हम थोड़े नहीं गिटार के बेचले हमरा के बोला तड़ चलो ओकरा के बोला ओकर का बोलियो हां त ऐसे ही उ बात त- रानी फ्री में उ त संतोषवा के हम खबर लइए लेब संतोषवा बरल हिया संतोष अब रहे हां हां पागल संतोष बना रुका केने हेनिए बोलिए नु हां उन्हें तो कहलिया ई सारवा का करी जाई कि ना घरे पहले बाबूजी के दिखावे त खबर कुल साला तंग करके छोड़ले बड़ा सा कुल एक तो पहले धान ना भइल फिर गेहूँमो खत्म बा है देखा तनी भगवान बुनी पर के बिहा तक कि पत्थरों मरोयन तो पूरा जेवने गेहूँ बाचल वो खत्म कृष्णा एगो भैया कहाँ गइल बा बाबूजी के बउए के समझाने घूमला से टाइम नहीं खे आ एगो बउए भैया बा उ साला घूमते रहता है देख एगो और अइली महारथी कहाँ गई रही महाराजी के कर साइकिल हमारा पेपर ले ले बेचत आई है पेपर अरे ते हमारा फसवाइबे का रही पेपर वाला है पेपर कहाँ से रे किन के बेचत देखो पैसा बिजनेस कमाए तो पैसा से आज के बाद 1 रुपया हम उठाएंगे ना अपन पैसा कमाएंगे अपन पैसा खाएंगे तो है पेपर वाला कहाँ है साइकिल पेपर ई कोनो के चोराइला हवे का रे हमरा के जेल का विदा करबे एगो तो भाई कृष्ण तंग कइले बा जेल जो देंगे तो हमू चला मैं हाल जावा पड़े के ले है के बना के साइकिल है दादा ई तो का हम कहीं हमारे हो सुनो घर में 4 दिन से चूल्हा नहीं के जो कि खाए के मिलत हमरे दिन बा गतियाऊ ई तो बात सही कहत है तो सुन ना तन देख ना बड़ा तकिया के कमी होता ई पेपर है पेपर बहुए नु एकरा के रख काम आई घर पेपर होना तो मैं स्कूल के मास्टर हमरा भी रही हन पेपर चोरी हो गया क्लास में छात्रों को का दिया जाएगा सुन ना एगो बढ़िया रजाई है एगो तकिया बड़ा मस्त तनी एगो चुरा के ले देने कहाँ बहुत से? अरे तोरा कहीं मिल जाई कोनो घरे हम घुस जाते जाई हैं खाना खाए ए खाना खा जाते हैं बाप रे बताओ हम बाप केने खोजी चार और गोल ए क्या हुआ एक नंबर का तू चोर बड़ा का हो घटिया इंसान ए ए आई ए हमारी मेहरान ले लिया साइकिल मेहरानू साइकिल ले बेला तो तार बाबू ने किन के लिए बिया का ए उलेल बिया उ देखा लियाइल बिया दूसरा मेहरानू का सिखा देता हो जो दूसरा का धन चोरा के ले ले आइल है। हम ना सिखाई नहीं कुल अभी आई के हमार मेहरानू बहुत के धइले बा कॉलेज है नाम लिया दिल बानी हां ये सब रहे ना हाँ हमार मेहरानू देखा बहुत अच्छा है ई झूठ ना बोले हम पूरा गांव में टोला मोहल्ला में खोज दिए ने कतहू ना मिलल पता लागल ये खेलवा के ए आइल बा तहार लेके भागत ई दूसरा के ले ले तो देबे ना कर तहार लेके भाग जाई हम तो बोले नहीं एगो हूँ ना देख ला हमार मेहरानू बहुत अच्छा है हां तो ठीक करते हो झूठ नहीं खे बोला ठीक नु ओकरा के फायदा उठावत बजा के हम ना त के हम उठावतनी उ पागल बिया ओकरा के बार-बार सिखा देता हो जनू जो दूसरा के धन ले ले आओ कुछ ले ले आओ तो उ त पागल सन की बिया हम उठा के लेके आ जाती हमार मेहरानू पागल है ये भंटेलुआ बा ना हाँ। ओकर साइकिल नहीं के पड़े जाइला बा तो का लेके जाई छल के आगुल बनी इरी जा इही से तहन जना के घरवा के नामा रोशन ना होखेला ठीक नु छोड़ भेड़वा छोदी अरे हटा छोड़ दी ए सही में लतखोर बाटे नती मार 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 ए ए ए ए देख देख मारती या हम का करी साइकिल ते ही लेवे नु तो तू नहीं मंगल मारा बाबूजी मारा हम नहीं की मंगले देखा पैसा ले ले के बदला आई हे दादा हम साइकिल नहीं की मंगले ई हमरो के पिटवाई तू ले मेहरानू के यूज करता वजा मर्दानगी में एकदम भिनुआ पर गुल बका पिलू ए हमनी के कुना साइकिल चोराई ना जा डेढ़ुआ कहीं के पागल सन की मेहरानू के रख के आओ ना तो पागल हिया तोरा के पागल कहती या मार ना पागल कहती या नहीं के काम करत खाली एकरा के यूज करत बस लेके चौक से किरिया रही ते एनु कहते इसका मारना पैसा से किन ले बनी कमाना तो कोई हमार हो त हमरा के पिटवावे के प्लान रहे की उ हमरा के मारी तब तो तू कह देते कि हमार हो हम कहानी ना तो तू कहते हमार ना हो हमार ना हो तुम का कोई हो तो हमारो ना हम छोड़ दनी है घोटिया ना बाबा मैं मेहनत पानी फेर दिया हो कोई बात नहीं आज कमाई हो गई बढ़िया चलो नहीं हरा के गुल्लक में डालूंगी 1 लाख रुपए जो हो जी पेड़ रोपा पैसा